ले जहन भोर वो करे के ना वही तो लाइटिंग ओही के महीना पैखाना करावे लिया के जइयो ना एकर मर्दा तो काम नहीं मिला समझे में नहीं आवत ना कि बेटी आइल बाड़ी सो हम का बनावा दी का ना जा तनी मन करता बुचिया के बोला के पूछ ली का खाई। आखिर मान लो कि बाहर भीतर रहे वाली हो पैसा रुपया वाली बिया अब ओकरे से ना पूछ के बनावे के पड़ी। रोज दिन तो आदमी अपने से बनावता खाताटे। हाँ बेटी आइल बिया मान लो अब तो बियाह शादी कर दिल तो घर के मेहमाने ना हो गइल बिया हो तब 2-4 दिन खातिर ना आइल बिया तब ओकरे से ना पूछ के बनाई। ए कनिया कनिया। हां मम्मी जी का हटे जी कोनी के खाना के तैयारी कर दिहलू? हां खाना के तैयारी कर देले बनी। सुनी ना तो काहे के कइलू ह? हम बुची से पूछा तनी पूछ के तब बताव तनी तब बनी। ओहो तो मतलब हम खाना के भी तैयारी कइले बनी तो बर्तन धो के रखले बनी ई नहीं अच्छा ना है कि हम कहीं कि खाना बना दिहलू। अब देखी मान तनी बड़की दीदी जब आइले बनी उ जोन कहम तने न बनी जी। हां अब तू ही सोच ल कनिया में अब केनो ऐसन तैसन घर के नइखे ना आइलो अब वैसन घर में गइल बिया अब वैसन चीज ओकरा खाए के मन होई आ बना देवल जी कहीं खाए कि ना खाई। देखिए मम्मी जी अब आइल बड़ी उनका के खुश रखी जा हमेशा उहाँ के खुश रख और हम न तो हमनियो के खुशे रखम। कुछ छोट की जानी बाई इनका को देख के जीव छोड़ ओकर का बात बतियावेलू हो जेनो के खाए का ठेकाना ना ओकर बात बतियावे लगलू। हम हे अपनी बेटी के ना कहतनी ओकरा के कहतनी उ त खाई तब ठीक बा ना खाई तब ठीक बा। छोट के जानी काहे के लालची हियो लेबे के दुखे आ जाले कि बड़की दीदी आइल बिया बाहर भीतर से तो ले दे के आइल त जाइम त माई दे। हम ना मानी लगनु देखी मम्मी जी हम ना मानी लग हमर दूगो ननद भाई जा हम बस इतने जाने कि एक ही हमर ननद भाई वो बड़की जानी बाड़ी ठीक बाटे न। नहीं सुना ना हम बताव तनी का बोली एकरा से पूछ के बनावल जी त जाए लागी त कुछ फायदा हमनी के दे के जाई। हां रुपया पैसा वाली बिया जाई त 2 पैसा हमनी के दे के जाई आ हो का दे के जाई हो जना के खाए के ठेकान नइखे। गौरी लेबई के फेर में पड़ देख ले खोलड़ को कपड़ा के पीछे पड़ रहली का हो ते माने का करबे घर में महाभारत लगा के त छोड़बे का बोल बजी काहे हला कर का बोल बबुआ माने ते एके घर में तो 2 भाव करत इस ठीक लागत नु पागल कारी का हला करता टेरे अभी तक माने उ जाले त पैसा दे के जाले आउ जा आवेले त सोचले कि माई का देत कि लेके जइती त माने कि एगो के बसावे के फेर में बड़े एगो के उजारे के फेर में बड़े रो हाथ चुकी से हाथ चका हो गन लेकिन दिमाग अभी तक ले ना रो आइल ठीक बा कहीं मम्मी जी देखू अगर दे के आ ओतना तू क देती आ मर गेला की बात तब त कहबे ना कि माई हमरा के कुछ ना धक गई तबिया जाके समझाओ छोड़ा ना आदत बरो रोबते कि माई दे ये भौजी दी हां ते पर दुपलिया के वाणी कम बजा ते साफ एकदम मुंह में ताला मार आ चाबी हमरा बॉल में ध दे तोरा के चढ़ावला सकारे तो के चढ़ा के भेजल सी का समझावे लगलू हमरा के गीता ये के काहे इतना पार्टी लेवल ने 1000 रुपया दिया बाद तनी एकरा से बोला बुचिया के कहां बिया चुप रह मत तोरा कम से कम सोचे के चाहिए तो उहो तो तोरे लइकी हिया ए मम्मी जी साड़ी निकाल के रख ले बन जा तनी पड़ जाते कि कोनो कमी नहीं खेलो कर देखिए दिमाग मत खराब करी ठीक बनो ये कुल मान थारा के भइल बड़ी ते मान थारा घर में ते पेर ना पेर के धइले बड़े चल जरूर 2 रुपया कमा त नहीं खाना माई के देन में त छटक तर का हो गए तू करत रे उठ रे हमर पतो है केतना निमन भैया अपन बेटा है त देखा हमर पटीशन नहीं खेलौड़त आई देखा दूसरा कहिए त केतना तू करत ये ना निमन बिया रे पागल सन की कहीं की ए मम्मी जी जातनी हम पर साड़ी निकाल के बड़की दीदी के दे दे के कोई मंदोदरी वाला तोनी के तनी कम कहानी कह सब बुझाइलू कौन के रही नीमन ठीक बने नीमन आदमी के तक धरती पे ना गुजारा भइल बना होखी त जा धरे बना लमरी त जालिया के को त जा तुम्हारे तो तेही तेही बताओ के मैंने तो ठीक करत छनु हैं अरे पागला हां तोरे खाती बच्चा बतनी रे न त हमरा के नत बचाओ तोरा चलते हमरो सन बिगाड़ कर दिया सन अच्छा जो ठीक हाला मत कर कपार पे हाला मत कर जो जो बताओ तो तोरा तो घरे रह के बोकरा न हरवा ससुरवा हमरा न जाए के बटे जाई त हमरा के पानी पिए के ना पूछी त हमरा हेजा क्वेश्चन लागी माने पानी पिए के ना पूछी ओकरे बेमत बाटे हेजा ते घरवा में ओकरा के ढकावत ढीस हमरा आंखी के सोझा तो कहीं न हो जा गुले प कि ना अरे हम तोरा से बोलत नहीं की हमरा कपार नत नु जो बक तो ते पर आदत तो सुधार लाओ हमारा आदत तो अब तू ही सिखावे भल बड़ा हम तारा का जन्म देने तू हमरा के सिखावे लगल जो हमरा से बोल मत तोरा से हम बोलत नहीं की बाकी तू माने आदत त ना छोड़बे का चाहत रे कि मैंने घर छोड़ के भाग जी रे ई ना मानी ई माने वाली हइले नहीं के साफ एकदम माई माई रे आवा सो रे अब हम शहर में रहत हमर बोले के आदत बारे तो नहीं लेखा आवा सुन जल्दी
तू बोलावत ए जे एसी ओसी नहीं खे रे माई हमरा बर्दाश्त नहीं खे होत गर्मी जान जो हम कहे कि ऊ छिला के त बहटी अब बुचिया कहां बिया कहां बिया ए बुचिया पुष्पा आ कैसन अरवाइल पीठा लेखा मुंह बनावले रही हर घरी रे यही से तोर घर में दरिद्र बा न माई लक्ष्मी के बास नहीं खे मेहरारू जात के काम घर में हंसत रह लक्ष्मी के बास होई उ हमर बूढ़ी के जीव निक नहीं खे ऐसे फोन कर दे निमन नहीं खे लागत ए माई माई देख ले हाय तोरा के साड़ी ले लेनी 2500 रुपया के जान जो 2500 के हां जा द तहरा मामा के हो जा परल बा बियाह जा अब बुचिया खातिर 150 के लेने काहे से कि बुचिया दूसरा के कटनी पिटनी करेले माई मेहनत मजदूरी तेकरा में कुल शोभा दी महंगा महंगा साड़ी तारा नियर बा त देता साड़ी हमार त नहीं खे औकात कि हम उनकरा के दे ला होला ला पहनी हां तारा खातिर निमन बा हलुक पातर बा पहनिया अरे गरीब दुखे खातिर ठीक बा रे बुची है मोती के कढ़ाई है ना बुचिया ए माई है कुल है बहुत महंगा बा ई मथी खिंचवा दी है हमर नंदी के बियाह लगे वाला बा दे पहन के दे दे में खाली अब पागल हो का मुंह बा है साड़ी पहने खातिन के हां तोरा खातिर है कुल ठीक बा गरीब दुखिया के मन खाली हाथ हाथ होला काम हेती चुकी होला तार मोर 300 रुपया कमाए वाला 2200 के साड़ी पहनबू 2500 के तार में शोभा दी हैं अपन औकात ना देखेले आ मुंह बोले रहले देख बुचिया बाउर मत मनिए औकाते भर कोनो चीज ठीक लागेला जल्दी नीमक स्वादे भर ठीक लागेला जीभ पर बेसी हो जाए त ना निक लागी लगी जीभिया उठाए हां आ वो एंगने पहिने भी त जैसन कपड़ा पहिने भी वैसन अरे बुचिया वैसन शोभा देई उहे चूड़िया पहनले बे हम तोरा के दे के गई रही कलर छुटेल बा कैसन लागता कितना गंदा लागत रे ना थी होला दीदी टूटेला ना यही से हां त गरीब दुखिया बाउसन तोनी के लगन बारे किने के ओ बेर के ओया त हमरो के में के ले ले हेमई के लेबू हां चल माता जी हड़ू हमर माई हड़ू तारा के हक बनता देवे के तारा के दे देम ले जतनी बाक्स अरे बुचिया तोर मर्दा भी हुए न गोबरे फेकल नौकरिया करेलन बाबा जी के त तब का करेला आ कह रे कह जाके कोनो घर में दोसर काम करतन त 5,000 से बेसी दितनो 7,000 दित तब ठीक रहित ना कोई कोई के गायो दुहे जाला ना अरे बुचिया का कहला कि तोर कुकुरा बा न कि बेचा गई बारे माई दू गो रखा में बांस ये दादा तकर मारदा ले जाई तोरी कुकुरा का मैदान करावे रे अपन उजन बुझाई जन तोर मारदा दे हम 8 से 10,000 रुपया दे दे तोरा मर्दा के लेकिन बड़ी बने ले हई कहे सोचे लेकिन नौकर लेखा रखियन जा दीदी देख हमार जितना बेइज्जती करे के बा ना कर हमार मरद के मत कर जन ओय रे भगवान देख ले माई देख ले वही से देख ले जियावर कुकुर कटहा होला देख ले लिसने करा के लुगो साड़ी देतानी आ गरीब तो कहबू ना गरीब और एक तो ऐसन देले बुझे त तर गरीब के बड़ी छाव भाव होला तो हम हां गंभीरता गरीब के मन में ना रहला छूत दूर आदमी होला चल ना बुचिया चल ए जैसे चल तनी एथु कर तनी चल ना बाक्स ए बुचिया हमरा लइकवन के कपड़ा लियल बा नया नया रे 2-4 बार पहना ले तनी नु त जाए लगम त तोरा उतारनावा दे दे ना माई पहनाई अपन लइकवन के 4 गो जन्मा ले बड़ी आ सरकारी में भेज तरी पढ़े खाती कस का खाती जन इहे कहला माई गमार आदमी के नु बुद्धि ना होला जान जो पढ़ावे लिखावे के बुद्धि ना होला कहे कि माई कहतिया हम ना चाहनी कब हमरी दुआरी आवे ए बुची ए माई गांव घर में बेइज्जती हमर करा सुन ना देती सोचनी कि बुचिए के लिया चली का दिल्ली हमरा घर में पोछा लगाई त एकरो के 2,000 रुपया महीना देती तो साए से फीची ना पोछा ओछा लगाई हम अपन सास ससुर के मरद के छोड़ चल ए बुच्चे को तोरा के नौकरी देतानी चल तोरा के ऑफर देले बनी चल ना दीदी अब दूसर के आखिर हुआ तन पैसा दिया या तो देख हम चल जिम त फिर हमर सास ससुर के करे वाला कोई नहीं खेनु जानते ले जा खुश होका की साड़ी मिलल बाटे तोरा पे बड़ी निक लगी साड़ी रे बुच्ची तोरा पे ठीक लगी चल जाए लगम तो तोरा के 200 रुपया दे देम नाराज मत होक ए माई आवत है ने आवत आज हमार दिन पातर बता कोई हमरा के कुछ बोल देता दूसर कोई बोली त हमरा उतना ना अकड़ी त हमर माईए बहन हमरा कैसे करत ऐसन का हो रे आय का भई भैया का भई तक तो कुछ बोला लगा रे तू ही बतावा कि हम का गलती कइले बनी काहे माई हमरा संगे ऐसे करतिया अरे ओकर तो माथा में एकदम बाथा कवर ओकर मती काम बढ़िया करत नहीं छे ओकरा के समझाओ तो हम थाक गनी चुप रहो फिर का कुछ बोलसिया तू ही बताओ भैया कि हम भाग पारा के बियाह नहीं किनु कइले तो लोग के इज्जत खराब नहीं किनु कइले ओकरा ई बात कहां बुझाता तू ही लोग ना हमरा के जेकरा घरे ले जाके बैठैले जा ओकरे घरे हम रहनी चुप रह
फिर का कुछ बोलिए हमेशा हमरा के नीच ताकत ऐसन दीदी आऊ आज हम गरीब बानी तबो तो वही घर में नु बानी कोनो संगे कुछ करत त नहीं किनु मेहनत से जाके कटनी पिटनी का करी ना अपन लइका पोसी ना खाई ना। अरे माई बोलती है तो तनी ऐसा खातिर चले जो तो नहीं खे हतने से चल जाई लेकिन ऊ बोलती है नु तो एकदम चले जो नहीं खे। तू ही बता भैया आज गांव टोला हमरा के बोली तो हमरा बर्दाश्त हो जाई कि ज्यादा ही गांव टोला तो उन्हीं के तो बोले के काम लेकिन तो ही लोग हमरा के वो घर में बियाह ला जा तो ही लोग हमरा के मजाक उड़ावत हो। चुप रह रोक नहीं खे भैया तोरा जब ये पूरा तू तब ले 9 गो इज्जत के पाही लगा को मेरा ही लगा देले रही ओकर हमने की स्थिति डाउन रहे थोड़ा सा तो तोरा के शादी विवाह कर देनी ते तो सह लेली तनी से हमनी के अगर वो परिवार से तने से उठनी के ऊपर तो ओइसन घर में बियाह करनी जाते एकर मतलब के हंसत रही का तो का भइल बा बुचिया के करा तड़ू माई डहका त तोर भाई या तू चिल्ला करिस माई माई हट रे हट जाती तो रोई ना हट ओकर से भेंट करे हटू तोहरे तो मैं करना ना बा भइल आ तू दिन में खबू तार जन धांधा बानू तू देखी हो का रे बुचिया दे दे रे 200 रुपया दे दे। अरे 200 करे हम 500 दे दे। माई हमरा ना पैसा चाहिए तो नहीं के एहसान हमरा ना चाहिए लेकिन हमारा इतरी मजाक मत उड़ाओ सुन। भैया कहती है दीदी आई जे कि हमारे कुकुर के तोर मरद घुमयन तो हम पैसा दे शांति मिले तो रोते तो खूब तो करे जा ठंडा हो गेलो काम देबे के कहत रही जा का देबे के काम देबे के कहत भाई बड़ो तू इंचार्ज कंपनी के तू काम देता बाट तड़ू ए बाबूआ दे हम को सोच के ना कहनी हम कने कर मरद बेरोजगार बावन त हम नौकरी को दे दीदी देख हमार मरद बेरोजगार बा लेकिन हमरा के सराखों पे बैठा के रखेलो जनली जा दे हमरा से कह तोरा लगा तेरे तो कब हंसले नहीं खन कि है ऐसा पलंग मिलल बा टूटी गइल बा सोफा टूट गइल बा कब सुनाइल बा कान में आ तोर तो 13 बेर तोरा के शिकायत करत रह जरा फोन करके हट तनी भेंट करे दे चुप रह बाबूआ जाए दे अब से रे उझिल देबू का बही कबे से तना बुझात रहता जाए दे रे पुष्पा गलती हो गई रे ना को हम जाए दे ये तो मोती नहीं लगा लोरा चुप रही है मैं हम गलती कर देने ना रे गरीब बाप के ना बाबूआ पूरा ना मननी चुप रह गलती तो होई है सब हे कर देन बाटे ए माई बाप तू तो का बात रे हमरा से रे हम कह देनी हम देखी मम्मी जी गलत सोच से कोनो चीज सबसे गलत तो रौरे बानी रौरे ऐसन बानी ये कोनो ले पर हम ई कहानी है बबुआ ना कि मान लो दूसरा के जन पैसा दिए जन अपने घर में दिए त का दिक्कत है हम कने एगो चुप रह हम अभियो से पुष्पा चुप रह जे हमरा पहले ना बुझात रहे लेकिन अब बुझाइला चल लीजिए रे बुझल चल चुप रह ए माई सड़ियो करके दे अरे माई चुप रह जा सुनु कह देले बंदे तो बुच्ची के हम बाद में तोरा के लिया के चल जा ओटा तो ज्यादा गलती तो होइए गल बक्का करबो गलती हमारा लखा आदमी बानू कि तारो के परिवार में मिला के चलता लेकिन माइना तू तार नौ पुरखा के हम उधार कर देती आ तू तोर जोन धंधा बानू तो बहुत दिन तक टिकबे नहीं जा एक बात समझ ले आ ना ओजे टिकबे खुशी खुशी ओकरा के विदाई करतनी ठीक बाटे आ बीच में कुछ बोलिए मती तोरा तो एकदम ना बोलल चाहत रे घर में जितना ते मुंह चला बताइस ए बाबू हमरा ना बुझाइल रे माई हमरा के तोरा बोले के बुझाते एगो के 13 गो कहती है कि तोरा कुकुरा के पैखाना करावे लेके जेकर पहुना तो 10000 8000 रुपया दे दिए तो हम अपन कह देनी है पोसले बोल तू ही जर्सी गई ना 10000 के सैलरी बाटा तड़ू चुप रह बाबूआ जाए दे गलती हो जर्सी गई पोसले बड़ू की ना अरे जाए दा बाबूआ जाए दो ए बुची तार ओ जब देखता नी तू एक बार आइबू ए जे आ ओकर लेके आदमी तारा के संभारी जतना जब हंसत हंसल ड्रामा के धइल बड़ू घर में